तो राम राम जी सारे ने, कैसे हो आप सब? आप सबका स्वागत है जी मेरे छोटे से प्यारे से ब्लॉग में। और रात लगाई थी जी मैंने मेहंदी, देखो भई इसी कुछ रची है। ये देखो भाई, इसी कुछ रची है तो। पर दिन में रंग ले आवांगे, रंग मान ले भाई, बात रात लगाई थी तो इतनी रची कोनी आई वो। और इब थोड़ी देर में रच जाएगी, दिन में रच जाएगी, कोई बात नहीं। और टाइम हो गया था भाई 5 का, चाय मैंने पी ली थी। और यहाँ बच्चे भाई सोए पड़े, बच्चे मैंने उठाए कोनी, देखो पड़े, मैंने उठाए कोनी। तन्नू आई थी रात 11 बजे, इस करके मैंने उठाई कोनी है। तन्नू मेहंदी मुंदी ला के भाई 11 तभी 12 ही बज गए थे, 12 बजे सोई थी, इस करके फिर मैंने वो जल्दी ठाई कोनी है, मात्र ठाई तो उठ जाएगी। और इब भाई मैंने उठ कर चाय पी ली थी, चाय चू पी कर भी मैंने लगा दी थी मंदाणी, ये देखो भाई, देखो ये लगा रखी मंदाणी, वहाँ इतना घी का निकल जाएगा। और फिर आऊँगी भी गोबर गाबर गेर का। इब तो अंधेरा पड़ा बहुत ज़्यादा। दिखाते रहांगे भी दिन की भी सारी बातें, जो कुछ होगा दिखाते रहांगे भी। देखो भाई, घी मैंने निकाल दिया था, मंदाणी का तो काम निबड़े, दूध दाध का। ब्लो ब्ला का सी साफ करना रह गया भी, थोड़ा सा खिंड जाए, और मैंने वो पतीला रख दिया था ब्लो ब्ला का, साफ करके सारा कुछ। और इब आऊँगी भाई मैं गोबर गेर का। तो जी मैंने निबेड़ लिया था सारा काम, और तनीषा भी उठ गई थी, तनीषा नहा धो ली थी, सारा काम मैंने निबेड़ लिया। देखो भी सारा कुछ, तनीषा नुहान लाग रही है लड्डू गोपाल ने, ये देखो बैक कैम नुहान लाग रही है तनीषा तीनों लड्डू गोपाल ने, तीनों के तीन लाग रहे हैं स्नान करण। एक एक वर्दी लाई है तन्नुआ इनकी आज, अच्छे तीनों की। पर दे कपड़े देखो भी, सारी डस्टिंग कर दी। तन्नू ना का तौलिया थोड़ा धर दिया था ना। फिर मम्मी, मैंने आज तक मुंह भी नहीं पूंजा था, उससे पहले मैं बैठ गई नुहाण। नुहाण बैठ गई, चाय हो रही है, फटाफट नुहा का और पी ले चाय। और ये देखो भी, इस कमरा की पूरी डस्टिंग कर दी है, सारी साफ सफाई कर दी। और नीचे पड़ा भाई मेरा सारा काम, जो मैं सारा टोटल सारा काम पड़ा है। एक मैं नीचे ही जाऊंगी, सारा नीचे सारा संगवा के आऊंगी। देखो भाई गोबर और कड़ी कुछ पड़ा है, कड़ी कुछ पड़ा है। देखो थोड़ी देर में जाऊंगी मैं, पैड़ी ले जाऊंगी समर का और फिर सारा संगवा आऊंगी भाई। देखो परला दरवाजा भी समरूंगी, यो बरांडा भी समरूंगी, और मोटरसाइकिल है ना एक साइड में लगवा दूंगी। देखो भाई बना ली थी मैंने चाय, देखो सारी साफ सफाई कर दी ना। तो मैंने बना ली थी चाय, तन्नू पीवागी चाय ना, सवेरी कोनी पी थी भाई, सवेरी से दैया उठ कर मैंने पी थी चाय, इना पी कोनी थी, तो फिर इब मैंने इन वास्ते बना दी थी चाय। और इब कान्हा जी ने नुहा के भी फिर पीवागी चाय। तो देखो भी मेरी मेहंदी, इतना कुछ रंग नहीं लिया खास। जी, इब समरण देख सको आप, मेरी मम्मी ने बाहर दरवाजा समर दिया था। अब ट्रैक्टर सा आवा था, रेता गिरवावा थे, इसमें लपाई करवावांगे हम। इसी करके, के कहो मम्मी? ना, जमी जोर जोर की लाग रही बोलण, लवासी करका। हम पापा पानी ला, मेरे पापा लाग रहे थे जी पानी पियान। अरे इसमें देख लो आप, क्या हो रहा है इसका यहाँ। मम्मी, थन तो धूल ठा दी जमियो। तो हेलो जी, राम राम जी आप सबने मेरी तरफ ते भी। और मेरी मम्मी ने तो आप तो राम राम करो दी होगी। और मेरी मम्मी ने मैं पहला दिखाई थी, मैं लाग रही थी जी लड्डू और नुहान, तो इस घर का अभी रितेश आ गया। आज मैंने ये वाला गेट भी खोल रखा जी, म्हारा वाला तो खुल ही रहा, देख लो आप। और रात जी मैं मेहंदी ला के आई थी, मैं भी 11 बजे आई। देखिए क्या हाल हो रहा है। अलग ही छापा छप रहा है जो आज तक किसी ने नहीं छापा। है मम्मी, मेहंदी लाए का क्या फायदा होया? और काम के मेरा दादा करना होगा। वो तो स्वर्ग सुधार गया। और काम को तो करने ले, मैं छोड़ दी। मैं तो नुहा दी जी, मेरी मम्मी ने उनका तो नहा ले, तो नहीं के नाम लेकर बस काम तो मैं तेरे पता करवान दी, तो नहा ले, मैं नहा ली। ये देख, ऊपर का करवा दिया था झाड़ू पोछा, नीचे का तो मैं आपको कर दूंगी। बहुत है इतना। ये जो नीचे का करता, फिर ऊपर का। कुछ नहीं करना है, फिर नहाना बस। हाँ, ये बना दी मैं तो। क्यों, क्या करना? रोटी सब्जी कौन करेगा? तो? हाँ। तो भाई सब्जी मैंने बना दी थी आलू की। ये देखो भाई, आलू टमाटर की सब्जी मैंने बना दी। और रोटी लागे मैं रोटी बनाने, तन्नू सेकण लाग रही और मैं बनाने लाग रही हूँ। देखो भाई, ए तेरा ला दे आग तेरा। देखो भाई टूंटी कद की चला कर, टंकी नहीं खाली हो जाएगी नहीं तो। और उरे लाग रहे भाई मैं रोटी बनाने, तन्नू सेक रही है और मैं बनाने लग रही हूँ क्योंकि जल्दी सी बन जाए। लागे भई दोनों, इस करके लागे भई दोनों में, हाँ, थोड़ी सी बन जाएंगी, नहीं तो खासी देर लाग जा कल्ली जानी ना तो। अरे काजे आटा भी इतना करड़ा गूंद के बहुत ज्यादा। हो गया। ये बेबे रोटी बनाने लग रही है मम तो। मैंने दिखाई थी। नीचे मिस्त्री लाग रहे हैं भाई, इस पर काम दोनों ही लाग रहे हैं बनाने, नहीं तो मैं सवेरे बना पा, सवेरे रोगा काट दी रोटियां का तो। कहूँ थी जी मैं खा सवेरे ही बना लेने दी। फिर सवेरी पागल आप तो खा लें बासी, ये बाहर के आदमी तो नहीं बासी दे जाते भाई, घर के तो चाहे कैसे ही खा ले, कुछ नहीं होता है। पर ये मिस्त्री ने कहेंगे मारते बासी दे दे। तन्नू सेकण लाग रहे, मैं कहूँ फटाफट रोटी बन जाएगी। दीदी तो कहने लगी सवेरे पो दूंगी, जी ना सकवानी फिर सवेरे पो दूंगी। इस पर तो सुखवाई भी नहीं जाती है, पौनी तो कौन सी दूर की बात। जे तन्नू कल्ली ने पौनी पड़ जा रोटी तना फिर। तो आपको कौन सा पता है? पो लूं मैं फिर कल्ली की। तो ठीक है भाई, मिलते हैं रोटी बनाने के बाद। इब यो खावेगा रोटी, नहाया तो है नहीं, इनका पहले रोटी दे दे। तड़के का मांगा था जी आज रोटी, और तड़के इसने खाई कोनी थी, इस करका। अरे मैं लगाऊंगी जी लड्डू जी का भोग। मम्मी का आज टांग में पीड़ हो रही है जी। नहीं मम्मी, मम्मी सब्जी पाई है। टांगों के बहुत गोंडी पीड़ हो रही है, इतनी ज्यादा। क्यों गया एकदम? के पता, खड़े भी नहीं जाते आज मैं। बैठ जा फिर। रोटी कौन को? मैं बैठूंगी। हमारे जोगी तो पूरे गई हो गया। तो जी मैं लगा दूँ लड्डू जी का भोग और फिर मैं भी खाऊंगी। मैंने घाल ली थी अपने वास्ते सब्जी, रोटी दे दे मैं। लस्सी खुद पानी पड़ेगी क्या? जो हमें जरूर पापा की पाई हो तो हमें पी लिए। देख लो, ले। थी वो अपना नेल पेंट लेना और मेरी मम्मी का मैंने सिर बांध दिया। देखो ये वाला छल्ला पाया मैंने मेरी मम्मी का बच्चे वाला। और हेयर स्टाइल मैंने कर दिया, देख लो आप। है मम्मी, एक बार तो नया सूट कोनी पा रहा जी मेरी मम्मी ना, नेल पेंट लग रही है ना। और मैं मम्मी की तैयारी भी कर रखी है, देख लो जी आप। थाली रख रखी है, इसमें पानी पा रखा है जी। मेरे पापा भी आया था जी बाहर ता। बाकी देखो। ये टेक दे तुम उठा के बेटे। तो भाई देखियो मेरा कितना सामान हो रहा। वो प्लेट से भी। ठा के टेक देना। ये तो रहने दो। ये बाल सुखाने की। ये और रख दूंगी इसमें, वो करते हैं। आप मेरी मम्मी लाग रही थी अपने कन्ने मैं ट्राई करण, उससे पहले यहाँ काढ़ के घेर दे के यहाँ पैरों, मैं कहा आज के चल रहे हैं, कितने के चल रहे हैं, बढ़िया लग रहे हैं, देखियो। बाकी तो जी मैंने नू भी कहा था मेरी मम्मी तै कि भाई यो भी पैर ले फिर। कह ना, यहाँ इस तरह जान रहे, बाकी का खिड़ तो यहाँ रहे हैं, जिनसे पैरन लग रही है। मैं कहा चल तेरी मर्जी, जो तन्ने अच्छा लगा। अरे कंठी सी एन पड़ जा मेरा बिना सार तया। तेरा तो पड़ जा, मेरे तो कान नहीं और अच्छी रहा थोड़ा सा ही। दर्द तो है ना। ये भी पैरा गया मैं, वो पैर लिए। हैं? किसके? उसी के, रानी आरसा के। पैर के देख ले एक बार। छोटे तो हैं। बिना सार तो नहीं आंदे हैं क्या तेरा? बिना सार तो नहीं। इब्बो तो पैर के कड़ा बोझ मरा गया मम्मी तो। टाइम 1 बज गया। मंजीत का फोन आ रहा है। ये भी। मन नहीं करे था। उस दिन तो चक्या नहीं है उसने। फिर भी इसमें तो कोनी बात होनी क्या। स्टेटस तो कोनी आंदे। आवा। थी तैयार और तन्नू जा रही थी पड़ोस में बहू है भाई, उन्हें तैयार करण वास्ते। और मैं तो खुद हो गई थी तैयार, मैं तो किसे बतावा नहीं करे करती भी, मैं तो खुद हो ले करूँ तैयार। अब तन्नू कद की जा रही है, इब तक आई कोनी आ। और इतना में देखो भाई, ये मना रख रखे हैं, उरे जोत लगा दूंगी इतना, और फिर कहानी सुन लेंगे भाई। और वा बामणी इब्बो आई कोनी है। देखांगे भी म्हारा घरां सुनांगे कहानी या पड़ोस में जावांगे सुनन वास्ता, वो आप तो दिखाते रहांगे भाई, जो कुछ भी होगा। मैं एक तो तैयार हो ली थी, मैं 1:30 बजे तैयार हो गई थी आज। ये देखो भाई मेरा लुक। तो जी मेरी मम्मी हो ली थी तैयार और एक मेरी मम्मी को थी मेरे तक की कहानी सुना दे जी। और हमारी बामणी तो जी जा रही थी अपनी बहू का, ये उसका छोरा की नई नई शादी हुई तो उसकी बहू का वह लेने जा रही थी। करवा मम्मी? हाँ, अरे देख लो जी मेरी मम्मी ना, तेरा अपन लुक दिखा दे मैं। गिरिए जी। तैसू कोनी आउरा, पता नहीं मन्ने तो। भूख तो लाग रही है मेरा, पानी की प्यास। चल सुना। एक कहानी सुना दी तुमने। सुना। छलनी। पागल है। ले, तन्ने एक कहानी सुना दे। नीचे तर ले, नीचे ही सुना दे। लालच बुरी बला है मम्मी जी। इसमें तो कहानी, इसमें तो सुनाती है। अच्छा। ठीक है, बैठ जा, नीचे बैठ जाना। अरे, बैठे तो कोन जांदा, मेरी टांग दुखा। सजी तो जी ना तो कोई नहीं कहने का तेरा कुछ दुखा। टांग जमी दुखा, माँ की नहीं, जमी नहीं होंदा। कोई नहीं, चल। 10 रुपये। तो मैं चप्पल पहर लूँ जी पहला। उरी तो लिकड़ा सूरज फिर। फिलहाल तो कुछ नहीं है जी। चल बस वो ही बचा, वो दे दे बस, मन्ने तो इसी भूख बहुत जोर की लग रही है। चाय देऊं? करके देऊं के खुद? अक करेगी? करके पीवेगी अक देऊं मैं? चाय मैं कर लूंगी। कर ले। चुन्नी मन्ने हल्की सी थी, इस करके मैंने दूसरा सूट की ले ली थी, देखो भाई। और इब मैं बनाने लगी थी शाम की तैयारी करने। देखो भाई, मैंने थोड़ा सा पनीर मंगवा लिया था, तन्नू का भी जी कर रहा था, हितेश का भी जी कर रहा था, मैं चल मंगवा ही लेवा। थोड़ा सा मंगवा लिया था भाई मैंने पनीर, और थोड़े से मंगवा लिए थे मटर भी। मैंने मटर ले लिए थे, तो ये मसाला तैयार कर लिया। अरे और मैंने यो पनीर था जो थोड़ा सा, यो मैंने भून लिया था, ये देखो भाई। और इस पर टेक रखे मैंने चाय, नीचे चाय का बुलावा आ गया था। और बाहर दिखाती हूँ तन्नू, तनीषा क्या कर रही है। ये देख, तन्नू लान लग रही है मेहंदी। ये छोरी आ रही थी, इसने जिद हो रही थी मेहंदी लवाने की। अपनी मम्मी की रीस में लवावा। ऐ, ए माँ। छोटे बच्चे हैं, छोटे बच्चों का जी करा या नहीं। छोटे बच्चे हैं, देख के माँ बाप ना करे या भी मैं भी लगाऊंगी मेहंदी। आली ना, इतना पता तो है नहीं है खास भाई, क्या तो लवाए करा, क्या तो नहीं। बच्चे तो रीस करे ही हैं माँ बाप की फिर। तो ठीक है भाई, मैं नीचे चाय दे दूँ और सब्जी सुब्जी बना लूँ भाई, आप तो फिर मिलेंगे थोड़ी सी देर में। ये मेरी मम्मी लाग रही थी पूरी तारण, देख सको आप, तार ली थी बाकी देखो। अरे मन्ने लगा दिया था जी लड्डू गोपाल का भोग, आप देख सको यहाँ पे, देखो जी। और हमने बनाई थी जी सब्जी में, मम्मी ने दिखा दिया होगा, और हलवा बनाया था। देखो रितेश ने तो खा भी लिया। और इब मैं लाग रही हूँ जी अपनी रोटी खाने वास्ते तैयार। पापा पहले उरली कढ़वा ले। नहीं, गेट का सामने आली हो जाएगी, बीम बाम लिप जाएगा गेट का। दो कान का, डेढ़ कान काट देगा, कान नहीं। आधी है उरली और आधी है। तो दो ही फ्रंट काट देगा, सामने दो ही फ्रंट कढ़वा ले। है नी मम्मी? फ्रंट में ही फायदा। दे दे, नहीं, वो 100 रुपये दे दे। नहीं भी कर। तो जी, आज चांद बहुत जल्दी निकल गया था, वो देख लो आप। होठ भी लिकड़ रहा है। खुशी का कभी ठिकाना नहीं है मेरी मम्मी का, है नी मम्मी? हाँ। छलनी तो ठा ले आ। पहली बार दवाई थी। ले। इबे भी तो उठी है या। बस राम राम। मैं इसकी कौन देगी, शर्म आवा मन्ने। पर और सी खड़ जा ना आप तो। ना, ना। हाँ। और सी खड़ जा आप। मुंह उतार दिए नहीं। मुंह उतार दिए। और उतार दिए। ले, इसमें शर्म की के बात थी, पुराना का ही तो मुंह देखा है। रुक जा, ले मैं दिखा, रुक जा। ले, इसमें धर ले दीवा। किस? छलनी में। ए नहीं है। हाँ। नू के, आजा पापा इबे। नहीं। आजा पापा, तो नू ही करे जावेगी। चांद ना के परोणा ने भी देखे करा। चल, देख क्यों? इसमें कोई हंसण की बात है? ओ, मैं तो डर गई। पहले नहीं खुशी का ठिकाना है, मतलब, गम में अपने पड़ोसी ने को नहीं पता, चांद लिकड़ रहा है अपने काने। पागल क्यों श्यामिया? अपना कान देखा वा। ले जमी गुट से। नू रस्सी नहीं है, नुआन ना कह दे। किसे, किसे।